चल कोयली अब केली बनवास। श्रोता गुरु बाबा फिर तू फिर तभी कहला जे पानिओ पीबै। हे लक्ष्मी कोयली। हाँ गुरु बाबा। गई छौ ये गुरु महाराज नहीं बचतो। हे लक्ष्मीपुर नगरी के बाबू भैया माँ बहन सबे, अब अहाँ सबके सीन देखायल जेतै कि राजा चैया कई गुरु बाबा अचमित में पुत्र देते। तो सब कोई आबियो, शांति बना के बैठियो, अभी कुछ देर हेतै। गुरु बाबा। हाँ कोयली। अभी तू कहला नहीं से पहले कि अन्न बगैर पानी बगैर काया सुखल जाय छै। हाँ कोयली। अन्न तऽ नहीं हेतै, हम अपन पंख के सहारा से उड़ के देखे छियै जो एहि जगह के कुछ अंदर में, एहि जगह से कुछ दूर में जो हाँ कोई जल के उद्देश्य बतबे वाला या जो चल चाचर मिलते तो तोरा निश्चित बतेबा गुरु बाबा। ठीके छै कोयली, जो उड़ के देख। हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। अगर पानि के उद्देश्य नहीं देखबे कोयली तो गुरु महाराज के जीवन नहीं बचतो कोयली। गुरु बाबा एहन वचन नहीं बाजी, एहो जब तक कोयली जिंदा छे तोरा जते है तवते सहायता देबा गुरु बाबा। हाँ। तो यही जगह पर कुछ देर आराम करो, हम उड़ के देखे छियै पंख के सहायता से जो हमरा कोई जल के उद्देश्य बतावे वाला या चर चाचर मिलते तो तोरा हम बतेबो। ठीक छै कोयली जो। चरैया ये उड़िए ये बाबू सब उड़िए एहो देख बन हो एहो देख जल के उदे उदे सबा। ओ गुरु मम तोरे हो नाम से। ए हो जय मैं हो गुरु हो बाबा। ए हो परल गा के धोरा पा हो न जा अरिया। सिन गुरु बाबा के हम जाके बता दै छियै, लागै छै ई गाय के धोरा जे छै निश्चित हमरा गुरु बाबा के जल के उद्देश्य बता देतै। से न जाके कह दै छियै गुरु बाबा हो या जगह से कुछ दूर में गैबार गाय चरा रहल छै, जो ओकरा से पूछबो तऽ जरूर तोरा जल के उद्देश्य बतेतौ। हे ये बाबू सब भागल ए बाबू सब पंख के हो सहारा से। ए हो जय हो गुरु न जदी हाँ। गुरु बाबा। हाँ कोयली। यहाँ जगह से कुछ दूर में कई बार गाय चरा रहल छै। हाँ कोयली। से नहीं तो गुरु बाबा ए जगह से कमे दूर छै, जल्दी चल। गए बार जो कतौ चल जेते तो फिर जल के उद्देश्य के बतेता। ए जगह से कुछ दूर से जल्दी चल गुरु बाबा। कौन जगह पर कोयली? एहो गुरु बाबा, गाम के तो नाम नहीं जाने छियै, लेकिन हम देखने छियै। तोरा चल ने, पंख के सहारा से ले जाइ छियै। ठीक छै कोयली, चल। आ कोयली। हाँ गुरु बाबा। चल कोयली। चलो गुरु बाबा। आता चाली। हे भेली। हे गई चरैया गई चाली गई भे भेली। हे गे कोयली के सहोदरी। हे गे चुमा लग गाय के भरा के। आ हे ये बाबू सा। आहा। ए हो जुमिए, ए हो भेलिया। ए हो जुमो गेलिए हो गाघरा हनिका। लड़का चुमिया हाय गेलिए जगे। ओ जाग जाग ने हो ओ बाबूजी दुलारवा हो जाग दैया सबा हे हो बीजा हिवो हिवो ए मुसाफिर। हाँ बाबू, गाय के ढोरा। हो बापा। हाँ। ए गाय मुसाफिर। हाँ बाबू, गाय के ढोरा। तू कतऽ लाए जंगल में जा छ? बेतिया वन जंगल में बाघ, सिंह, सियार सब गुजरे छै आ पिसुओ बोले छै। बाबू, गाय के ढोरा। हाँ हाँ ए हो बाबू, गाय के ढोरा। हाँ हाँ ओन ले चौता पानी ले कंठ सूख रहल ये। मुसाफिर। हाँ। तोहर केहन से छन काया देख के कोढ़िया कुष्ठी निर्माण भेल। हाँ बाबू, गाय के ई ढोरा। कोन जंगल छै, जानै छ? कोन जंगल छै बाबू? अन्हरी वन जंगल छियै। एते देखै छ, बेतिया कांट छै। ई राजा निशिहर के राज छियै। आहा। एते से गाय देखै छौ। हाँ। सब गाय के राजा निशिहर के खरौर में आओ गाय भाग जेते हमर। हाँ बाबू। राजा निशिहर के खरौर में हाँ। ओहि में रोज माटि के कुइया खुनि के लाठी के हुड़ से मुसाफिर हाँ। अपना गाय के हम रोज नमबै छियै। राजा निशिहर के डर से रोज ओकरा झाँपि दै छियै। हौ मुसाफिर, आहा। तोहर केहन छन दुर्बल काया, हाँ। अगर हम तोरा जल पिए के उद्देश्य बता देबो, हाँ। अगर ओहि में बेत में तू फंस गेल त राम राम के प्राण तेज देबो। जय हो। मुसाफिर, हाँ। तू एक काम कर। हाँ, बोला बाबू। अचमितपुर नगर में राजा चैया बसे छै मुसाफिर। आहा। तोरा सन के दुर्बल के अन्न दै छै, पानि दै छै, भांगल कपड़ा छ त कपड़ा पिन्हेता राजा चैया। हाँ। अनेक अनेक दान करे छै। तोरा एहन एहन दुर्बल मुसाफिर 6 महीना बैठ के खैया। ओ गाय के धर मुसाफिर। हाँ। तोरा सन के दुर्बल आदमी राजा चैया के 6 महीना बैठ के खेते न त राजा कहियो न कहते तू जाया। ठीक छे बाबू। सीधे है रास्ता ध्यान लिया है, दूरे से राजा चैया के महल रखै छै। लोग तो दूर से एकदम लाइट चकाचक मारते बाबा। ठीक छे बाबू। चल जवान मुसाफिर। हाँ। ठीक छै। ए हे हो भगवान धर्मराज बाबा, ई की चचा का छै? हे गे कोइली। हाँ गुरु बाबा, बता दलक जल के उद्देश्य? आहा कोइली। कते बतेलका गुरु बाबा? हे गे कोइली, अचमितपुर में चैया राजा बसैया, निर्धन के धन दैया, कोढ़ी के काया दैया, अंता के आँख दैया। हे गुरु गे बाबा। कोइली। गुरु बाबा, आहा। जब एहन बात छै तऽ चलियू वह राजे साहब के द्वार पर चलियो। ठीक छै कोइली, चल। आ आत चाल गे। हे गे चरैया गई, चाल गई, चाल। हे गे कोइली के सहोदरी, हे गे जई बगया चबीत, हे गई तू, हे गई पूरा। आ आ आ ए हो गुरु बाबा। हाँ। ई सब करैत रहै छहो। एहो चाला हाँ कोयली चल एहो जय मैं गुरु बाबा एहो जय मैं बबलू जी ब्राह्मण एहो जय राजा चैया के ओ दुआ ओ दुआ आ आ हे गई सोहदर गई हे गई क्या गधा आप हे गई हे गई बहिनिया हे गधा हे गई दोसर ये दोसर आ हाँ पूरा भगवती के माँ बहिन सा ए! ओ गुरु बाबा चालिए हो इहो भेलिया एहो जय अच्छा मिता पूरा हो ओ सीमा ओ सीमा हे आ? कोयली हाँ गुरु बाबा हे गे कोयली यह छियै अचमितपुर के सिवान कोयली हाँ गुरु बाबा यह छियै अचमितपुर के सिवान कोयली कोयली आब हमरा चलल नहीं जाय छौ कोयली हाँ गुरु बाबा अचमितपुर के सीमान पर बैठ के थोड़ा आराम कर राजू राजा के कपड़ा। हाँ गुरु बाबा। ओ गुरु बाबा, अचमितपुर के सीमान पर कोयली। हाँ गुरु बाबा, थोड़ा आराम कर ले तब चलना है फिर। गुरु बाबा, हाँ। नहीं चल सके छा? ना कोयली। कोयली। गुरु बाबा। हाँ। राजेश बाबू, एगो बढ़िया ऑपरेटर का ध्यान दियो, जे आवे छै वएह घुमा दै छै। क्या गो ऑपरेटर ये? 10-12 टा तऽ जरूरे हेतै। एक आदमी के दियो तऽ बचतै। आबै छै कोई, ऊ घुमा देलक, एने से ई घुमा देलक। एगो पैर रहे, दर्जी रहे, दर्जी कहलकै कि वएह वाला पैर कर रहल छै से। गुरु बाबा हो। हाँ कोयली, हेलो। जब आराम करबा गुरु बाबा, हाँ। या जगह पर बैस के आराम कैला। ठीक छै कोयली, एतऽ बैठ के आराम कर। करिहा रामा हो गुरुजी, अचमितासी मन पर करिहा। करिहा बाबा हो अचमी हेलो। सीमा पन हो राम। आ करिहा रामन बाबा हो। हाँ। अचमिता के सीमा न पा करिहा। करिहा बाबा हो आजुवे के दिन मन हो राम। किया हो गुरुजी, किया हो गुरुजी, करिया बाबा अचमी के सीमा न पहोरा। बचिए का करिया न गुरु हो, आराम ताहू करिहा। करिहा बाबा हो अचिमी के सीमा पर हो राम। किया हो गुरुदेव, किया हो गुरुदेव, करिया बाबा अचमिता के सीमा पर हो राम। करिया बाबा राजू अचमिता के सीमान पर हो राम। बसिए में बैठ के हो करिहा। आराम हो करबे करिहा। आराम हो करबे हो करिहा। करिया बाबा अचमित के सीमा पन हो किया हो गुरुदेव, किया हो गुरुदेव। करिया बाबा अचिमित के सीमान पर हो करिया बाबा अचमित के सीमान पर हो। गुरु बाबा।